भोजपुरी नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा सीसीएल के आज के मैच के बारे में, जो कि चेन्नई और भोजपुरी दबंग्स के बीच में रहे, लेकिन नतीजा बहुत ही बुरा ने साबित भइल बा भोजपुरी दबंग्स खातिर। काहे से कि भोजपुरी दबंग सीसीएल में ए सीजन में अपन दूसरा मैच भी हार चुकल बाड़ी। जी हाँ, आप सबके बता दी पिछला साल यानी कि 2023 में सीसीएल के फाइनल में गई रहली भोजपुरी दबंग। ए साल अपन अभी तक एको गो मैच ना जीत पावल बाड़ी और बहुत ही ज़्यादा संघर्ष करे के पड़ा था, जो कि टीम में मनोज तिवारी, निरहुआ जैसन बड़ा बड़ा सुपरस्टार बाड़े, छोटा कलाकार भी बाड़े। आज तक स्टेडियम में खुद खेसारी लाल यादव जी भी रहले, उनकर इंटरव्यू भी लियल गईल और उनका से इहो पूछल गईल कि आप कब से खेलम ई सीसीएल। तो वो कहले कि अभी हम उतना ज़्यादा प्रैक्टिस ना कर सकतानी, काहे से कि हम बहुत ही ज़्यादा व्यस्त रहेनी और हमें समय ना मिल पावेला कि हम मैच के प्रैक्टिस कर सकी। लेकिन अब हम फ्री बानी और अपन प्रैक्टिस भी जारी रख रहल बानी और हो सके तो आवे वाला मैच में हम खेल भी सकीला। तो देखल जाई आवे वाला जौन मैच बा हो में का खेसारी लाल यादव जी भोजपुरी दबंग खातिर खेली हैं कि ना खेली हैं। तो आप लोग आज के मैच देखनी कि ना देखनी कमेंट बॉक्स में बताई। हम मिलम आप लोगन के नया मैच में, नया वीडियो में, नया खबर के साथे। अगर वीडियो पसंद आयल बा और भोजपुरी अपडेट खातिर आप लोग हमारा चैनल से जुड़ल बानी तो वीडियो के सब्सक्राइब कर देम, वीडियो के लाइक कर देम और चैनल के सब्सक्राइब कर देम। हम मिलम के अगला वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।